बिना एक लाइन के बाद छठी माई के घाटावा पाया जन बाजन और बाजा बाजावाई हो और छठी माई के घाटावा पाया जन बाजन। बेनती करब कि हाथ जोड़ लीजिए भैया भैया के घाटावा पाया जन बाजन आ बाजा बाजावाई महो भैया आ गोदिया में होई है बालकवाता आ कोसी भरवाई बहो। माई के भाव बा छठी माई के घाटावा पाया जन बाजन बाजा बाजा